जुआंचे सुवार्तेच्या पहिल्या पानार तावनूच साक्ष म्हणले उतर जळकता. देखून साक्ष दिवप म्हणले उतर सुवार्तेकार जुआंच्या जीवाची गांठ. साक्ष दिवप हेर कोणायकी नाही बगार जेजूकूच. सुवार्तेचे सुरवेर तावन स्नानीक जुआंव जेजूक साक्ष दिवपी जावन दिसून येता. देखून आमी जुआंच्या प्रस्तावनांत वा प्रोलोगांत देवान दडलो एक मनीस आसलो. ताचे नाव जुआंव. हो मनीस साक्ष दिवंक आयलो. आपणा मरेफात सोमेस्तानी सतमानच्याक उजवाडा विशांत साक्ष दिवंक म्हूण तो आयलो म्हूण वाचता. म्हूण धरून खुद्द जुआंव आपल्या स्नान दिवच्या मिसावा वेळी जेजू देवाची शेळी म्हणून वळख करून दिवन जेजूचेर पवित्रोत्म देवलोलो आपणे देखले आणि होस्सो देवाचो पूत म्हणून हांव साक्ष दिता म्हणालो. आता जेजू जुआंव विशांतल्यो हेच गजाली पुनरुच्चार करता आणि जुआंवची साक्ष मानून घेवंक सलवल्ल्या जुदेवांक आणि आता जेजूचीच साक्ष मानून घेवंक सलवल्ल्या जुदेवांक अशें म्हणटा, बापान म्हाका करूंक दिल्यान तीं कामां आनी हांव करीत आसां तीं कामां बापान म्हाका धाडला म्हणून म्हजे विशांत साक्ष दितात. सुवार्तेकार जुआंवूय आपणाक साक्षच म्हणून आपयता. जेजूक स्वीकार करच्या आनी जेजूक साक्ष दिवच्या वा सतमानचे म्हणल्या सुताचेर आमचे नताल उमकाळता.